د سپتمبر د میاشتې شپږمه نیټه د یوم پاکستان په توګه په ټول ملک کې ډېر په جوش او جذبې سره مانځلې کیږي. هم په دې لړ کې نن د پاکستان مسلم لیگ نون صوبائی صدر انجینیر امیر مقام د شهیدانو په مزارونو ګلدستې کېښودې او د درجات بلندولو لپاره دعاګانې وغوښتې. आज का दिन पाकिस्तान के लिए एक तारीखी दिन है. 6 सितंबर योम दिफा पाकिस्तान के नाम से मनाया जाता है और ये पाकिस्तान की जो दिफा इसकी कड़ी है कि इस तरह जो आज हमने जिस कब्र पर कर्नल सादिक साहब की कब्र पर हाजिरी दी, जो इसी तरह दहशतगर्दी में लड़ते हुए शहीद हो गए, तो इसी तरह लोगों की तरह से अगर वो 6 सितंबर का दिन याद करेंगे, लोगों ने अपने बदन से बम भी बांध के रखे, अपने आप को उड़ाया रखा, मगर इस मुल्क का तहफ़्फ़ुज़ किया और उसको बचा के रखा. तो हर एक ज़िंदा कौम की निशानी ये होती है कि आपने शहीदों को याद रखे. योम दिफा के दिन हम ये अहद करते हैं कि जिस तरह हमारे भाई ने इस वतन के लिए क़ुरबानी दी है, इस तरह हम सब भी इस वतन के लिए क़ुरबानी देंगे. इस वतन को बचाने के लिए, इसकी हिफाजत करने के लिए जो भी हमारे ज़िम्मे होगा हम करेंगे. په دنګرام کې د شهید محمد صادق په مزار د حاضرۍ وروستو انجینیر امیر مقام کوکارۍ کې د بشیر احمد د خور بیبي او د فضل الله خانجي د تره د لور په مرګ د هغو سره د تعزیت لپاره په دغه دروند غم کې ناسته وکړه. په غم او خوشحالۍ کې د روریانو په شان د علاقې خلکو سره لاس په نامه ولاړ انجینیر امیر مقام د خلکو په زړه کې د مینې یو داسې کور ودان کړی دی چې لوی واړه ورسره بې کچه مینه لري. صمد انجم، پاسون نیوز، کوکارۍ، سوات.